चाह में की? और गेर दिए दो घूंट पाणी। ठीक सै तो। हैं? और वो टुग्गू सा? बेबे, शायद उसने भी गैल लेके जा रही है। क्यों आड़ै हम फांसी पे तोड़ां बेबे उन्हें, हैं? किते भी जा, घेर में जागी जब भी गैल गैल लेके नै जागी। किते अड़ोस पड़ोस में बैठण चली जा, जब भी उन्हें गैल गैल लेके नै जागी। हम फांसी तोड़ां हां? बिगाड़ तो इसी नै रख्या है यो। घर नै रह जे, एक आधे काम ना करवा ले। असल में ना अपणे पे भरोसा कोनी इसनै। ठीक। और सुरेश की चाह कौन लेके जागा खेत में? उसे नै भेजूंगी। वो टुग्गू है ना। और ठा ली पड़ी ये काम तो। 2 दिन में पहुंचेगा खेत में। और तेरा आके नै तेरे जी नै कलेश करेगा फिर। तो बेबे इतनी वो बुड्ढी कड़ै है, वा देके आवैगी चाह। तो बता के तो कोनी जा रही, कड़ै जा रही, कड़ै ना। उसकी तो आदत हो रही है, चुपचाप इस तरह निकल जाएगी, जैसे बिल्ली सै। मन्नै ही लेणी पड़ेगी ठोक गाल में ते। गाल में बैठी होगी। खेंचनी पड़ेगी। भरपाई तो बैठी पाओ। ठीक सै ना, खेंचनी पड़ेगी, कई दिन हो गए इसके नखरे छाटे। तो एक बात बता। एक गाल में ना, वे आदमी जो ईंट चिणन लाग रहे, उनकी चाह दे आओगी के बाहर? इनका भी तन्नै क्यों ठेका ठा रख्या सै? बेबे, इनने कह दी। हैं, वो पड़ोस में खोला बंध रही उनका, वे आप दे दिया करैं। मोल का दूध आवे बैरण। कह दी, और मेरे तै नाट्या कोनी गया, मैं के अपने आप तै बनाई बैठी हूँ। नाट जे, दूध मोल का सै म्हारे तै। हाँ। आज तो दे आऊंगी फिर वो तेरे देवर नै भड़कावे, फिर वो सिर पर चढ़े, फिर के करे? नू इसी इसी ना ओटूं मैं, ठीक सै, दूध सै मोल का, इब आगे ब्यावेगी भैंस, बता, दूध के रुपये कितना होंगे? कोई ना, आज आज दे देंगे। 80 रुपए किलो हो रहा है बैरण। आज आज दे देंगे। हाँ, ठीक सै, आज आज दे देंगे। हाँ। और वो भरपाई धोरै बैठी पाओगी, उनकी बहू की लाग रही थी चुगली करण। फोन करूँ के? धमकाऊंगी उसकी बहू नै? ना, छोड़ नै तू, बहू नै धमकावै, बहू नै क्यों धमकाओगी? इसी तो उसकी सासू हो जाए, और इसी ही अपनी होगी। नूं तो वा उसकी बहू नै रोए जा है, और नूं तो या अपने आली आपां नै रोए जा है। बेबे, एक बार कहने की जरूरत है उसकी बहू तै, कोई सी नै भी कोनी रोई। हाँ, तो उसकी बहू तै एक काम कहिए, नू कहिए, म्हारी बूढ़ी थारे नहीं बैठी पानी चाहिए। और वा अपनी नै रोक लेगी, म्हारी आप पे रुक जाएगी। ठीक। ठीक सै। फोन करके बुलावै सै, ले रही है छोटे छोटे टुनटुने। हैं। फोन लेकर तो सुत्ता काम सै भाई, बता, बुड्ढी नै भी फोन की क्या जरूरत है? इब मंगवाए एक हफ्ता पहले, तेरे देवर ताईं आड़े खा खने, और मैं नाट गई थी, मैं कोई जरूरत ना है फोन देने की। तू चिंता ना कर, ले मैं चाह पकड़ा के आऊं ना। हाँ, दे आ। मैं उसनै गाल के गाल में उसनै देखा हूँ। देखिए। अपनी ना भीतर ले चल। बैठक में के? अब कमरा में ले चल। हाँ, कमरा में। हाँ, पंखा वाले कमरा में ले चल, आ जा तावली। ठीक, आऊँ हूँ। जल्दी आइए। हाँ, चाल ले भरमा। एक जोटा हो गया, रुक्के मार दी ना मन्नै। एक जोटा नै फिर उरे बैठ गई थी थोड़ी सी बार, के कराओगी तू मेरे पे? ना करवाना तो के था, करण ती बहू आ रही तेरे, बता, तेरे पे के काम करवाऊंगी? तो फिर दो दो बहू आ रही है। तो घरां म्हारा जी कोन लागदा, धोरै रहा कर। बेरा मन्नै जी आला तो थारा। चाल ले, ओ, चाल ले टुग्गे हे। आप भी चली जा अर गेल्यां इन्हें लेकर टप ले हैं। कित जा रही थी? बताऊं, तेरी भरपाई धोरै बैठी होगी। और किमे काम सै के कोनी, के डोलण का ही है? अरे डोलण वाली कौन सी बात है? स्यात पल बिकी उसके धोरै। स्यात पल, सुबह 8 बजे निकल कर गई थी, टाइम देख 4 बज रहे हैं। काम तू करे जागी, तो या क्यां नै करेगी? थमायो झाड़ू इसका हाथ में। पकड़ और काढ़ लिए झाड़ू। झाड़ू माँ काढ़ेगी? ना। तू काढ़ ले। तू पोछा तेरी माँ पोछा मार देगी। हम के करोगे फिर? थारा सर फोड़ांगे। हम के करोगी फेर? बकवाद लाग रहा करने। ले जा। ठीक सै, मैं आपे कर लूँ, इसने करण की कोई जरूरत कोनी, कर लूंगी। कड़ै लेके जा रही तेरी ना तो, हैं? किते के ले जाना, कल्ला बालक ना जावेगा। तू उसकै आगे जा जाके म्हारी चुगली करै, वा के करेगी? के कर लेगी? हमनै समझा देगी वा। चुगली नै बेबे के करी थी? मन्नै तो किमे कोन कह्या। आऊं थी नू नगेर मत, जद आंदी ने रुक्का मार लिया, आ जाए। अर मैं तो थारी सराहनता करके आई हूँ। मेरे काम धंधा तो वो कर ले, मन्नै तो सारा कर ले हैं। तन्नै खुद आगा तै फोन करके कही है, सारी बात सुनी मन्नै, ठीक सै? ज्यादा स्याणी बनण की जरूरत ना सै, और आगा तै चली ना जाइए ना, उड़े ही रहोगी, किसी घर में नहीं बड़न दूंगी। घेर तै घर और घर तै घेर, इतना ही रास्ता तय कर रहा कर, इसते फालतू तो एक कदम चल लेंगे ना, गोड्डे में दर्द हो जाएगा। और तू के गल गल के मिंडक सा हो ले है, हैं? घर में कोन टिक्या जाता? भीतर चल, वे तेरे खातर ना कासण नीचे धर रखे हैं, नीचे तो आराम तै बैठ कर ना मांज लेगा। सिंक तै तेरा हाथ जा कोनी, टूटी का ना ले। हाँ, इब ते के बहाना मैं के आपे मांज लूं, इसने मांज लेगी। तू मांज लेगी। इसका काम यो करेगा, तेरा काम तू करेगी। इस पे बर्तन सर पर ना बिठावां मैं, वो तो पूरी जिंदगी ब्याह कोन जा, सर फोड़ेगा हमारा। काम पल्ला किमे करेगा, जब तो रोटी देंगे ना। इसा तो इसका के बांडा भी आंदा। के बांडा? क्या बांडा? तू बांडा, इस घर में जन्म कोन लिया इसने। ओहो। कौन खा सै? फिर तू खाओ तो कौन पो दे है? बेबे, मैं पो लूंगी, इसने कै साल पोएगी? बनना तो इसका आनी ना। चल रे, टुग्गे, निकल तावला। और नीचे करे। सीधा चला जा। टूटी तो रे। और तू लाग जा, क्यां की बाट देखै है? इब तेरा छोरा सुरेश कोनी आंदा? बता दे। फोन करके देख लिया हमने, सांझ नै आओगा। चल। और फिर पोचा मार दिए। चल। हाय, तो जमाए शर्म कोनी आंदी। शर्म तार के धरया है हमें रोड के ऊपर है, समझ में आ गई? शर्म कोनी आंदी तन्ने, शर्म आवे है? बहू चुगली करती हांडे तू। आज तो इसे समझा दे, घर में बेइज्जती करण लाग रहा है। आगे तक फालतू बोली ना, गली में करूंगी इसकी बेइज्जती। जब इसने बेरा पाटेगा, के शर्म हुआ है और के बेइज्जती हुआ है। समझ में आ गई? देख कितनी इज्जत ते लेके आई हूँ पड़ोसियां आगे ते। जमा नू फील नहीं होने दिया होगा, तेरी बहू खराब सै। कति नू सोचते होंगे, दिन रात सेवा करती होंगी बुड्ढी की, हैं? और या काल नै भूल गई ना तेरी इज्जत करनी, तो फिर हांडेगी रोड पे भी खिंडी खिंडी तेरी। तसवे ना बाबा। चल आजा। काम कर ले, आपको देख के। 50 सीढ़ी होगी होगी, ताती कर लेना। सोचा तो न्यू था, बहू आवेंगी, सुख आओगे होगा। मन्ने के बेरा, बहुआं की जगह थाना आवेगा। न्यू भी शर्म नहीं आंदी, दो आंगल का छोरा, इस पे के कराओगे तामें? खड़ा हो बेटा, मैं करूंगी। कोई ना माँ, मैं कर लूंगी। अट ले बेटा, कोनी बना तेरे पे। खड़ा हो ले, मन्ने बेरा नहीं। छोड़ दे, आजा। चल, आजा। आपे कर लूंगी, इनकी तो शर्म भाज रही है। मेरी शर्म भाज रही है। बेबे, एक बात बता, तामने के मतलब, चाहे मैं मांजूं, चाहे छोरा मांजूं। मतलब, यो ए मान जाएगा। आड़े बैठ, आड़े बैठ, आड़े बैठ। रीना। उरे नै। घणे, घणे खसी आच्छे को। आड़े बैठ। मांज इन डोबरे ने। हाँ, बोली। औलाद थारे भी होगी। तो होगी तै? ठीक है नी? इस बरगी होगी। हाँ। इस बरगी होगी के? भगवान का मिल के आ रही हो तो इसे बुरे करे हमने। के बेरा कौन से बुरे कर का रही है पाछले जन्म में, इसी औलाद हो है। इन औलाद कह्या करे, इन्हें पाप कह्या करे। पाप क्यों से? हाँ। छोरा मेरा यू। हाँ, छोरा है यो। तन्ने लगदा होगा पाप यू। कितने छोरे हो इसे? डर ले शर्म ते। अर उस दिन मेरे छोरे ने बेरा पड़ जेगा नी, उस दिन तो हमने बड़न जगह कोन पाओगी। कर लिए यो काम भी। हाँ। यो तन्ने दिखा था सांड तो फिर था। हाँ। टेटवा दाब के ना मार देंगे। या चीज तन्ने सोच भी ली तै। छोरा ना बता देगी तू। हंसी खेल से बता देगी। देख एक बार बता के ना। दिखाऊं तन्ने दिन में तारे फिर मैं। एक ही है ना। के देखण लाग रही है? काम में गणती आए दुनिया में यो। और फली ना फोड़े। ठीक से, इसे नोर उड़ते हांडे रे। फिर इसमें तामने तो काम करया पाओगा, चाहे मैं करूँ, चाहे यो करूँ। क्यों? यो ठाली पड़े तो ना सुहावा है। काम करेगा, जब मैं खाण दी रोटी आऊंगी, तेरे ती और काम बतेरे दूंगी मैं। क्यों चिंता कर रही है तू? चल, हमने लत्ते काढ़ रखे हैं धोण ती, लत्ते आगे लाग जा। चल, चल, लत्ते आगे लाग। अरे दोबारा तो जिसको धोरै दिखी ना खड़ी, अच्छी बात नहीं होगी। चल, यो काम कर रहा है ना, यो जी रहा है। जिस दिन यो काम का नहीं रहोगा ना म्हारे, उस दिन इसका दाना पानी उठ जाएगा इस धरती पर, याद रख लिए। चल, जाके ना, लत्ते अलग मशीन में पड़े हैं। तावला, तावला रे, बढ़िया ढाल साबण मारे तने, दे पाछा साबण धरया। देख्या है ना, यो इन्ना का है, कसना का? नू ना इस गंडासे ने बेच दूं, पूरा भीड़ करके घेर रखी से। कितनी बार सुना है के? हाँ। माँ कित गई? माँ? मैं तो सारा घर में देख ली, किते ना पाई। माँ सत्संग में जा रही है, आपने बेरा कोनी, सामण लाग रहा, पूरे सामण मंदिर में सत्संग हुए हैं। हाँ, सही कह, मैं तो भूल गया। याद रखा करो, और ना बता दिया करूँ, बादाम भी दिया करूंगी, जिससे आपका है ना दिमाग सही एक्टिव रहोगा। मन्ने कोनी बादाम बुदूम की जरूरत, पर इसा है, घर ना आंदे, जब तक मन्ने माँ नहीं दिख जाने, मेरे कालजे ने ठंडक ना मिले। अरे वो लक्की भी कोनी दिखे, वो कित जा रहा है? हे भगवान, आपने बेरा कोनी, वो तो माँ का सही चमचा है, बेटा थोड़ी ना है। वो गैल, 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 गैल नू रह जा है, मिंडक सा। अरे, कदे माँ ते दूर तो कोनी रहे। ना। हमने ही बेरा है। माँ का गैल जा रहा है वो सत्संग में, और कड़े जा था। अच्छा, सही से। क्यों, छोटे छोटे थे जब बाबू छोड़ के मरया था, अर माँ दिहाड़ी पे जाया करती, जब भी हमने तीनों भाइयां ने गेल गेले रखा करती। अर हमने बेरा है, माँ ने कुकर कुकर तै हम पाले हाँ। अर के के करया है मेरी माँ ने म्हारे खातर। हाँ, वो सब का अपना अपना टाइम रहा है, जो कट जा है, पर इब तो टाइम सही आ रहा है ना। क्यों पिछले दिन याद करके अपना मूड ऑफ करो और क्यों मेरा करो हो? मैं तो तन्ने नू बताण लाग रहा हूँ, अक तन्ने भी बेरा पाटे, अक माँ ने म्हारे खातर के के त्याग करया है, ताकि तन्ने भी माँ की वैल्यू का बेरा पाटै। देख स्याणी, आज ताई भाभी ने कोई ऐसा काम कोन्या करया जिसते माँ का दिल ने दुख पहुंचे। आपने एक बात बताऊं, वा भाभी है ना, तो आपकी भाभी ते पहला वा मेरी बाहण थी, ठीक सै? बस, जो भाभी आले गुण सै ना, वे तेरे भीतर राखिए। मेरी माँ ने लेकिन कदे भी मेरी माँ के भीतरले ने दुख मत दिए। क्यां ते टेंशन लेण लाग रहे हो? और आपकी माँ के, म्हारी भी तो माँ ए सै, हम क्यों दुख पहुंचावांगे और ना किसी चीज की कमी होण देवां। हाँ, बस मेरी माँ ऐसी है। पर माँ की एक आदत सै, बेरा ना क्यां तै, नू कहूगी, "बेटी, थम तो बैठ जाओ, मैं अपना आप रोटी बना लूंगी, अपना आप घर के काम कर लूंगी।" ये बता, कितने क नाटां, हाथ मां झाड़ू खोस ले है। माँ की आदत सै ना शुरू ते काम करण की। भाभी ने भी न्यू ही हाँ, माँ भी नू सोचे जा है कि मेरे हाड़ चाले जांगे, बैठ। बस थम ए थोड़ा ध्यान रख्या करो, कह दिया कर माँ ना, ये दो दो बहू आ रही है तेरे घर में, इब तू काम करदी अच्छी थोड़ी लागेगी। माँ ने चाहे हम कितने ही कह ल्यां, नू कहेगी, "मन्ने कदे रीना धोरे काम कोनी करवाया, तो तेरे धोरे कड़े काम करवाऊं थी।" फिर हम तो है ना, ठाड़ ते दोनों बाहण काम करे जावां, हम के काम करण द्यां माँ ने? बस, इब माँ ने बतेरे दिन काम कर लिया, इब माँ की सेवा करण की उम्र सै अपणी। और वा बात है, माँ बाप की सेवा में तो ने सारे तीर्थ धाम पूरे हो जाया करे। हाँ, सही कह रहे हो आप। ठीक सै, तू चल, रोटी राटी घाल दे। देखो, मैं नू कहूँ थी, इस गंडासा ने बेच दो, इब डांगर तो राखां कोनी, तो क्यां ते भीड़ भड़ाका कर रख्या है? अरे, डांगर ते याद आई, मैं दो गायां की बात करके आया हूँ, गां बांधांगे। गां? हाँ, तो के हो गया? गां नू कह्या करे भगवान का रूप हो है, 33 करोड़ देवी देवता वास करे गऊ में। बेरा है मन्ने। और दूसरी चीज, वा बात सै, घीणा घर का हो जाएगा, बाहर डोली ठाए कोना फिरना पड़ेगा। सही है। एक तो सेवा। दो गायां का के करोगे जी? फिर एक काम करो, चार पांच बांध ल्यां। हाँ, इसा ए दो गायां का काम करे, इसा ए चार पांच करे। कोई नहीं, या तेरे मन की भी पूरी कर दूंगा। थोड़े दिन डट जा, चार पांच और बांध ल्यांगे। ठीक सै, बांध लियो। हाँ। इसका करियो किमे जुगाड़, एन सुधरवा तो ल्यो, इसमें जंग लाग रहा है। अरे ध्यान कोन्या रहंदी इस आली, करवाऊंगा इसका भी, कोई मिस्त्री मिलण दे, किमे तो ये पुराना टाइम की होगी। और नू बताओ, वा पर्ची बना के दी थी मन्ने रसोई का सामान की, उसका के रहा? वो सत्तू मिल गया राह में, और उस चक्कर में मैं भूल ए गया। आपने बेरा है, तेल जमा खत्म हो रहा है और काल हो जाएगा शनिवार, शनिवार ने तेल खरीद्या ना करया करे, और इब 2 घंटे पाछा दिन छिप जाएगा फिर। भागवान, शाम तोड़ी तेरा सारा सामान आ जाएगा, बस तू छोह में मत होया कर। तो आप याद रख्या करो ने, खुद के काम बड़े याद रह जा हैं। खुद के काम ना बता, मैं जुआ खेलण जा हूँ? हाँ, यो काम और कर दो स्टार्ट। मेरी माँ ने इसे संस्कार कोन दे राखे मेरे ते। और इब कपास ठीक है के? नू कहते कीड़ा लाग गया कपास में। भगवान की दया तै अपणा आली और अपणे फेर की सै ने, वे सारी बच रही है। चलो, किमे तो उपजाऊ हो जाएगा, पर इस राम का तो राम आली भी देखी जागी। चल रोटड़ी घाल दे, भूख लाग रही है। चलो घालूं। हाँ, आजा। और माँ की आंदे माँ की घाल दिए। कौन काम करेगा? माँ। हाँ बेटा। तू क्यों करया करे घर के ये काम है? अरे, और बैठ बैठ के करूं बेटा, न्यू है, थोड़ा बहुत गात हलांदी रहूंगी तो हाड़ प्राण चलते रहेंगे। माँ, घर में तो दो दो बहू आ रही हैं, उन पै करवा लिया करे। बेटा, उनने भी काम बतेरा, घर का बतेरा कर ले हैं वे भी, हैं? अर मैं न्यू सोचूं और तो किमे बनदा नहीं मेरे पे, ये झाड़ू। माँ, हाँ। इब तेरी सत्संगा में भजन कीर्तना में जाण की उम्र सै, ना कि घर के काम करण की। बेटा, सत्संग में जाऊं, हाँ, तो ये लक्की गल्ला बाज ले है, छेती जावा है, यो जमा 2 महीन्यां का हो रहा है। तो माँ, इसका भी एकला का जी ना लागे तेरे बिना। जी तो कोन लागे भाई, बात तो या भी साची है। मन्ने भी खेत में जाणा पड़ जाए, नहीं मैं भी तेरे गेले चाल पड़ूं। हाँ, गल्ला तो बड़ा हो रहा है। तो माँ, एक माँ के तर बालक तो छोटे रहे या तो सही बेटा। फिर न्यू कहूं भाई, थोड़ा बहुत सहारा ला दूं, बहुआं पर घणी बोझ कोनी हूँ, हैं? नहीं, ये बहू तो राजी राजी बोले हैं, फिर ये मुंह चढ़ा के बोलने लग जी, नहीं काम करूंगी तो। माँ, इसी कोन्या, ना तो मेरी भाभी और ना रवीना। हाँ बेटा, अच्छी। कल भी मन्ने कहण लाग रही थी, हाँ। बोले, "देखियो, माँ काम करण लाग जा है म्हारे पर काम छुटवा के ने।" ना बेटा, मैं तो मेरे शरीर खातर ही करूँ हूँ। ये तो बेचारी किमे कोन कहंदी, बढ़िया सेवा करे हैं, हैं? सारे दिन भाई गल्ले भी राजी राजी बोले जावे, हंसी मजाक करे जावे। मन्ने भी देखे है माँ। हाँ। तो इसी तो पहले बढ़िया भाभी सेवा करया करदी तेरी, अर इसी इसकी बेबे आ गई है। ऐ बात सै माँ, भगवान ने तो अपना सही स्वर्ग बना दिया घर यो। सही है बेटा। पर माँ, मन्ने देख, तू बेशक बुरा मान जा, तू काम करदी अच्छी ना लागती। देखिए, पूरी जिंदगी तने काम करया है, इब भी तू काम करेगी तो तेरे तीन तीन बेटे होण का के फायदा? इस तै बढ़िया तो हमने तू कुआरे राख लेंदी। कुआरे राखण वाली बात न्यू कोनी बेटा, न्यू कहा करैं, काम का प्यारा, चाम का के प्यारा। हर हाड़ प्राण चालै नी, तन्नै थोड़ा बहुत गात लाणा चाहिए बेटा। तन्नै न्यू लागै है, इब सारा दिन बैठी बैठी मैं भी बोर हो जाऊं हूँ। अर सारा दिन कड़ै सत्संग में जाऊं, किसके घरां जाके बैठूं? एक काम करूँ मैं। हाँ। तन्नै वो स्क्रीन टच फोन ल्या दूँ, उसमें सब दिन अपने भजन सुने जाया कर बैठ। ये आंख रह लेंगी जमा ए, इब्बे कम दिखै सै मन्नै। अर फिर तो माँ, जमा ए तू चश्मा ला के राख्या कर तेरा। हाँ। तू चश्मा भी तो कोन्या लावै, आधी हाण तो उन्नै धर के भूल जाए, किधर राख्या, कित नी। धर के तो भूल जाऊं हूँ, भूल तो लागण लागी, घणी भूलण लागी बेटा, इब के करूं? अर तू ना घणी भड़क लिया कर, मैं ठीक सूं। माँ, भड़क क्यों कोन्या ल्यूं मैं? हैं? मैं भड़क नहीं लूंगा तो कौन लेगा? भाई सै, वो अपणा कंपनी में बैठा है। भाई, बात कर ले है, रोज फोन पर बात हो जाए उस गैल भी। अर तू ना घणी चिंता करया कर, तू तेरा काम तै काम राख्या कर, मैं ठीक सूं और भाई भी ठीक सै। माँ, अर कोई इसी घर में बात होगी तो मैं तेरे आगे जरूर बताऊंगी। माँ, या बात तो मन्नै बेरा है। घर में कोई बात कोन्या होवे। हाँ, फिर, हैं? या है नी? दोनों बहू काम में ला रही है तेरे। जमा बढ़िया री बेटा, गाम में जिकरा चालै है। अर मैं तो न्यू सोचूं। अरे छोटनी का आए पाछे तो जमा ए रुक्का पड़ रहा है। तो माँ, रुक्का पड़ेगा। पसंद किसकी सै? तेरी तो होंगी दोनों। हाँ, मेरी पसंद सै बेटा, जदे तो। अर ये मैं स्याला में गई थी, उड़ै गई तो रवीना करे भाई सारा काम, मैं सोचूं थी मैं मैं स्याला तै याद आई माँ। हाँ। खाली घेर का भी थम के साफ सफाई करया करो। आज सांझ तोड़ी है ने, तन्नै दो गां ल्या दूंगा। हाँ। अर मन्नै रवीना तै कह दी थी। हाँ। वा न्यू बोली, काम आपे कर लिया करां गायां का भी, थम चिंता मत ना करियो। के बेटा, जमा ए सोने पे सुहागा हो जाएगा, गायां की सेवा तो बरगी तो किम्मे भी सेवा कोनी। ये तो सही है, माँ। अच्छी तो घर में गां हो जाएगी, रोटी देण नै, सेवा करण नै, हाड़ियां गेरण नै, मेरा तो अर यो थोकणा सा भी लाग्या रहेगा उनके सारा, फेर ले जाओगा। माँ, जे काटड़ो कुटड़ो नहीं हो तो चाहे इसने खड़्या करके दूध काढ़ ले। काढ़ ले। हैं? हैं? पर मेरा ताऊ लक्खी तो न्यू कह था, भाई, हाँ, गायां के बांधेगा, भैंस बांध ले। मैं, ना ताऊ, मेरी माँ नै गायां तै बहुत लगाव है। मैं ये तो ये हाड गोडे चालणे बंद हो गए थे, माँ, जब बेची थी। और ना बेटा, गायां बरगा तो धन ए कोनी। अर लोग दुनिया है, गायां नै कोन राखदी, लठ मारै सैं इनकै, वो करै हैं। हैं, अर मैं तो ऊं भी गायां नै जांदी जांदी गुड़की डली दे जाऊं सूं। सही सै। अर घरां आवे पाछे तो और घणा हो जाएगा, हैं? वो है बात सै माँ, गौ माता की सेवा करां हां, जब भी घर में सुख शांति रहे। सही बात सै बेटा। करे बोले। हाँ, बोला, वो का करे, न्यू का करे, बोला, अगर घरां हलवा बने, अर देवी देवता तो सोरम की भूखी है, कुण बा खीर खावे? हाँ, सही बात सै। वही बात सै। मैं भी नहाण आया था, देख, मैं नहा के नै अर बाजार में जाणा है। के नहाणा बेटा, तो इतनी कसूती गर्मी हो रही बेटा, स्प्रे आली तो बात याद आई, किसे पे करवा ली मेरा बेटा, आजकल तो गर्मी में स्प्रे चढ़ जाया करे। माँ, किसे पे करवाऊंगा, वो 500-700 रुपये लेगा, इस तै बढ़िया 500-700 घर में किमें ल्याऊंगा, किमें बरकत होगी। 500-700 की कोनी, तू मजदूर भी ना करिए, ट्रैक्टर आला पे करवा ले। आजकल बहुत चढ़ा है स्प्रे, एक मजदूर कर लिए, ट्रैक्टर आला ले जाकर रुपये 1500 लेगा बेटा, वो मेरी पिलसण मैं दे दूंगी, तू ना चिंता कर। तो माँ, 1500 रुपये थोड़े हैं के? अर रही बात तेरी पिलसण की, 1500 बचाओगी, तेरे धोरे धरे रहेंगे ना, तो कद्दे भी काम में आ सकें रुपये। हाँ, तू ना रुपया लाइए, तू तो सारा दिन गत्थम गत्था रह जाइए खेत मोड़े। तो माँ, मन्नै काम के सै, इब नू बता, कोई मजदूर लावांगे, भगवान ना करे, होणी सोणी उसके किम्मे हो जा, तो वा बात भी तो अपने ऊपर पड़ेगी। अपने ऊपर तो पड़े, उनका रोज का काम सै, वो अपने चुकसाई तो लागे सै। माँ, मैं भी जमींदार का बालक सूं, मैं भी नू कोनी किसे साहूकार के पैदा हो रहा हूँ। भाई, तू मानना कोनी, तन्ने तो तन्ने करना है। ठीक सै नी, फिर मैं चालूंगी तड़का तड़का स्प्रे करेगा जे थोड़े। आहो, अपना घर ना आराम कर लिए, चाल। घर का क्या था, मोड़ बैठी रहूंगी, देखे जाऊंगी, के के करण लाग रहा तू। अच्छा, तेरे स्प्रे चढ़ गई, जब मैं कित बड़ूंगा रे? अरे मेरा तो मत खाई कमाई पड़ी छूं। हाँ, खाई कमाई पड़ी है। तेरे किमें हो गया, म्हारा के जीना रह जाएगा? देख, रोने लग गया, इब्बे कोनी मरदी मैं, लाग रहा करण ने। फिर तू बात इसी करण लाग जा माँ। कोनी करदी, जा, लिया, नहा ले। ठीक सै, मैं नहाऊं। हाँ, नहा ले। देख, छोरे तो कितने मरण का नाम लेंदे, आंख्यां में पाणी आया छोरे को। अर जै बेटा उ दिन तन्ने बेरा पटेगा, तेरी माँ गैल अर तेरे भाई गैल के बण रही है, अर उ दिन के होगा बेटा तेरे गैल? आज तो इसी मीठी मीठी बोलै है, माँ हाथ में तै काम खोस ले, न्यू कर ले है। बेटा, तन्ने न्यू कोन बेरा, तेरी माँ गैल अर तेरे भाई गैल हो के रहा है। बूढ़ी, तन्ने नू बेरा कि वो घर ना आ रहा है, फिर भी तन्ने उसका काम करना जरूरी है, हैं? तू के चाहवै थी कि हम घुलां, वो मेरे सिर पर चढ़े, के चाहवै है? हाय, मन्ने किमे कोनी कहा उसने, मैं तो झाड़ू काढूं थी, वो झाड़ू ही काढ़या है। अर वो मन्ने कहो भी था, मन्ने बेटा, ये तो नाटे जावे हैं, अर मैं धक्के तै काढूं हूँ। तन्ने नंबर जो बनवाने थे उसके सामने कि मैं काम करूं घर का, मेरे ऊपर तो ये अत्याचार करे हैं। तू चाहवै के मन्नै बस आज तू न्यू बता दे, के चाहवै? रवीना, मन्नै इसा किम्मे कोनी कहा उस लगे। रहण दे। ऐसा मैं कहूँ। सही भरया होगा तन्नै। ओ कहूँ, नहीं तो तमने पूछा भी हो रहा है। हाँ, तम मेरा यकीन करो, मैं सांस भी कोनी काढदी। और काढ भी ना दिए। या चीज है ना, दिमाग में बैठा ले, जै तन्नै उस ताईं किमे बता दिया ना गुड्डी, मेरे तै बुरा कोई कोनी होगा इस धरती पे। या चीज तू अपणा दिमाग में सुथरी ढाल बैठा ले, दोबारा नहीं कहूंगी। तू मैं कह दी नी, किम्मे कोनी कहूँ मैं। और न्यू बता, वे कपड़े धोणे पड़े हैं, उन्नै कौण धोगा? हैं? गाम आओगा धोण खातर? हाँ, एक बार तो सारे धोए ही, बैठ के काढ काढ गेरोगी तो मैं कितने की धोऊंगी मैं? क्यों? हाथ कोनी तेरे? हैं? आराम करणा तन्नै? आराम जद्दे करण दूं तन्नै, जद वे कपड़े धो लेगी। ठीक है, धो दूंगी। धो दूंगी। भोली तो न्यू बण रही है मन्नै, कितनी भोली सै। कित रो तेरा चेला? घेर की साफ सफाई कोनी कर कानी उसनै। कही थी मन्नै सुबेरे के झाड़ू लेकर घेर में चल्या जाइए, घेर सिड़ण लाग रहा है, बारिश आई थी कल। अच्छा। मैं साम रही सारा, सारा इकट्ठा करके अड़ंगा बड़ंगा सारा घेर आई। ओ, फिर तो मैं झूठ बोलण लाग रही हूँ, हैं? झूठ बोलूंगी मैं? हाँ, तू जाके देख्या। देख के आई हूँ, जद मैं कहण लाग रही हूँ। कित्ते भी अड़ंगा कोनी। अर मेरे ती कहो था सुरेश, माँ दो गां ल्याऊंगा मैं, पहला उसके कंधे साफ सफाई तो करी थी। उसनै कह दे कि वो गा, अपणा मुंह तै कह उसनै कि कोई गाय गुई नहीं आओगी, और गाय आओगी ना तो सारा काम तू करेगी, म्हारे तै कोई उम्मीद नहीं रखेगी तू। या चीज है ना, समझ ले तू। और एक बात ध्यान तै अपणा दिमाग में बैठा ले, आखिरी बार कहूँ सूं, जै तेरा लाल नै भनक पड़गी किसी भी बात की, तो यो छोटा लाल है ना, जिसनै तू गैल गैल रखै है, इस तै हाथ धो बैठेगी। और ना जो बड़ना है, इसके ऊपर इसा झूठा केस लगवा दूंगी, जिंदगी भर चाकी पीसेगा यो जेल में। ओए, हाथ जोड़ूं मैं, तू कुछ भी ना करे, मैं किम्मे कोनी बताऊं सुरेश तै, और मैं सारा काम कर लूंगी, लत्ते भी धो दूंगी, और मैं दोबारा साम आऊंगी सारा नोरा। हाँ, तो चली जाइए, बार बार नहीं कहूंगी। अर गायां का भी मैं आपे कर लूंगी, जब बांधेगा नहीं हो, तो मैं आपे कर लूंगी। और तेरा वो मिंडक नै समझा दिए, कदे उसका आगे रांडी रोणा रोवै ना, एक थप्पड़ में चार गोते खाओगा वो। उसनै कुछ ना कही, मैं सारा काम कर लूंगी, किम्मे कोनी कहवै तमनै वो। कर ले, क्या करै थी? हाँ। अच्छा। हाँ बेटा। टंकी में कसूता गर्म पाणी हो रहा है, क्या हो गया? ना, कुछ नहीं बेटा। माँ का एकदम कंपन सी बन गई थी। माँ? ना, ना, मैं ठीक सूं बेटा। फिर अब यार बेरा कोनी कितनी गर्मी हो रही है। आ गई थी, अच्छा, अब तो कही तो थी मन्नै, चक्कर सा आ गया था मन्नै। अब तो कही थी मन्नै, ग्लूकोन डी का डब्बा ले आओ। मेरे ये कोनी याद रहा, ये मैं स्प्रे सुप्रे लेने जाऊंगा ना, जब मैं ले दूंगा। स्प्रे? खेत में स्प्रे करने हैं, और मैं तो सीधा खेत में जाऊंगा और प्रवीण का हाथ भेज दूंगा मैं ग्लूकोन डी का डब्बा। ना बेटा, इसी कोई जरूरत कोनी, मैं ठीक हो जाऊंगी। ना माँ। गर्मी तो हो गया था। ग्लूकोन डी मंगवा ले। तो माँ, वो अच्छी चीज हो या बुरी थोड़ी हो है। ठीक है बेटा, हाँ। ले आई, तेरा जी करे नहीं। अब देखिए, कुकर पसीना पसीना हो रही है। और चक्कर सा आ गया था ना बेटा, जद या तो चोखा आगी भाज के ने। डॉक्टर के लेके चलूं? ना, ना, न्यू गर्मी तै ज्यादा जी घबरावै है। मानना तो हाथ कोनी, कदे अपणे फ्रेंडां के चली जा, कदे बारणे में बैठ जा, भीतर तो अगली बैठे कोनी एसी नीचे। माँ, जितने इनका कमरा में नहीं बैठना, तेरे खातर एक एसी और लगवा दूंगा। ना बेटा, इसी कोई जरूरत कोनी। और माँ न्यू कह है कि रवीना, गाय गुई नै रहण द्या, हाँ, के करे बेटी दुखी हो जाओगी। किसी बात करे माँ, तू ये तो कह थी, अक गां तो अच्छी हो घर में, भगवान का रूप हो गां तो। माँ, इब मेरा का कहूँ थी ना माँ तो, कि मन्नै सुरेश आगे हाँ तो कर दी, पर इब मैं सोचूं कि थम दोनों दुखी हो जाओगी। माँ, इसमें दुखी क्यों होना था? माँ, तो कहूँ थी नहीं। हाँ, कोनी कोनी बेटा, फिर माँ घणा काम हो जिनती घरां भी, और फिर कोई नहीं, तू ल्याओ नहीं तो ल्याई, मैं कर लूंगी। माँ, तू क्यों कर लेगी, जब दो दो बहू रही घर में, ये क्या करेंगी? घर में भी, घर का काम में भी तू सारा लगवावे इनका, और डांगर ढोरां का भी तू करेगी, तो इनका क्या बनेगा? फिर मैं घर आला टाल कर दूंगी और गायां धोरै ओड़ मेरा जी भी लग जाएगा। ना माँ, तू क्यों करेगी, हम कर लेंगे। हाँ माँ, सही कहे या बात तो यार। अरे नहीं बेटा, रहने दे, टाल कर देंगे गां ल्याणा। माँ, तन्ने बहुआं की इतनी मेर आवे है ना, तो तेरी बहू आप मत कराइए, मैं कर लिया करूँगा बस। ठीक है? अरे चल, फिर चक्कर चुक्कर खा के पड़ जाएगी माँ। तेरे तो बिना म्हारे धोरै सै ही के। ठीक है बेटा। म्हारे कोई 100-50 माँ थोड़ी है। बेटा, माँ तो एक ही हुआ करे। बस फिर। ले माँ, पाणी घाल दूं मैं तेरे खातर, तू नहा लिए। ना बेटी, इब्बे को ना, फिर नहाऊंगी। नहा ले ना माँ। सारी पसीना पसीना हो रही जी, बड़ा आजा। हो जाएगा। न्यू पोछा कौन मारा करे रे? न्यू ही लगेगा भाभी पोछा तो। न्यू क्यों लगेगा? तो बैठ के मारो पोछा तो है। देवरानी, ठा के लेके आया है, इस देही ने मोड़ ले और जो पीछे पड़ा वो ठा ले। भाभी, इसते तो मारण लाग रहा, उसते तो ना लागे मेरे पे। फूल फूल का बम सारा फाट जाएगा एक दिन, गेले ढूंढ उठ जाएगा सारा। तो के कम है भाभी मेरे ते? जबान ना लड़ा मेरे ते, समझ में आई? इतना फालतू बोल रहा है, इससे बढ़िया काम कर ले ने। इस घर में बोलने की परमिशन ना है तन्ने। तो करण तो लाग रहा था काम। तो जो हम कहांगे नू करेगा ने, अपनी मर्जी तो थोड़ी करेगा तू। देखे ना, जबान जबान लड़वा ले इस पर उस बुड्ढी पे। और खुआ लो, और किमे नहीं आवे इन्ने। तीन माणसां का खाना एकला खा जा तू। वो ठा ले पीछे पोचा। ए, टुक टुक देखण लग रहा मैं तो इससे तो मारूंगा। और क्यों मारेगा तू इससे? छुट्टी हो रही तेरी। हम कौन करेगा काम में? इस पोचे ने बैठ कर नू रगड़ रगड़ के मार। आई, क्यों सिर पर चढ़ रही हो इसका? क्या मैं सिर पर चढ़ गई? और ये पोचे के लिए मारा है? तो हमने पोचा चीज के लिए मार लेगा, क्यों रे? मार ले। ढंग से लागे नू पोचा। हाँ, ढंग से लागे। मैं मार दूंगी बेबे। क्यों मार दी तू? हाँ। क्यों मारेगा पोचा? क्यों मारेगा? दाम मारेगा। इसका काम क्यों करेगा? अब इसमें आप आप से बांट रहे हैं दोनों का काम है। अब की बात करो, तो आज लग मत आपने किमे कोन की। फिर तो अभी तारा का काम करया करो बेबे। ओहो, कौन सा काम करवाओगे म्हारे पे? कौन सा काम है? कौन सा थारा लायक सो तो कर सको हो। म्हारे लायक मेरा के है? हम म्हारे लायक, हम आराम ते बेड के ऊपर लेट के आराम करां। और ऑर्डर चलावां, हाँ। ई म्हारे ती कॉफी ले आओ, ई म्हारे ती ठंडा ले आओ। यो काम से म्हारा, हम वो बखूबी निभाण लाग रहे हैं। ये पोचा कोन मारा? यो पोचा मारेगा। यो पोचा मारेगा। मारे ना, तो लिकड़ ढूंढता है। क्यों लेकर चल। इसका, चल, चल। इसका हिस्सा है। कौन सा हिस्सा? हाँ। हिस्सा जब आवेगा जब हम दे, हमारी मर्जी होगी। हर काम। हम देंगे जब। देखिए, मेरी बात सुन। रंडे माणसां का कोई हिस्सा नहीं होया करता। मेरी बात सुन। भांग का बाड़ा जाए नहीं है। हाँ, भांग का बाड़ा जा कर, मैंने बेरा इस बात का, तू सही कहा, भांग का बाड़ा, हाँ। भांग का बाड़ा, हाँ, बिना उसके, हाँ। हाँ बेबे, मेरी बात सुन ले, मेरा चुप का घणा फायदा ना उठाओ। ओहो। हाँ, बोल लगी। सब्र का फल। अच्छा, बोल। बोल। बोल, बोल, बोल। बोल। बोल, के बोलेगी? तन्ने बोलना है। के बोलेगी? यो जिंदा जागदा सोंदा बन के। घेटी में गुट्ठा दे ना, खत्म कर दे ना। हाँ, कर देगी अरे खत्म। धमकी देती हो तुम। तेरा जब करके देखी तू। के ना? इन्हें जान पैदा ना हो रे। हाँ। ठीक है। हाँ। तेरे तो इब्बे कह रही हूँ, ठा ले इस पोचा ने। दिखा। मार ले पोचा ना, तेरी माँ की भी दुर्गति होगी बुढ़ापे में, और तेरी तो होए होएगी। तू के चाहो है? ठीक है। तेरी माँ इन्हें तो कोई बुढ़ापे में वृद्धाश्रम में बाड़ भी लेगा, तू कड़े जागा? ये मर गल्ला ही जाऊंगा। बुढ़ा भी जाऊंगा। हाँ। औलाद है, कोई जगह कोनी। हाँ। यो तो नु भीख मांगता ढोलेगा, देख लिए। और सही कहा, सही से तो भीख मांगे रहे हैं। और लोग दया करके ना, और 2 रुपए फालतू दे देंगे। रोड पे बस स्टैंड पे खड़ा कर देना है। हाँ, फिर करे। और ना, इस तरह दिखे भी ना, गेट पर काले मार के टक्करे। दोनों का हाथ मार कटोरे दे दिया, रोड बस स्टैंड पे छोड़। पर घर का काम कोनी करो, हैं? ना, वो भीख मांग के दे देंगे तुमने। मैं कहूँ, आखिरी में थारा है, जो निचोड़ से ना, वो ही होना, कटोरे आने खराब खाने। मैंने ठीक है, टक्कर ना खाना कौन तुमने? मैं भी तुमने, सब्र का फल मीठा हो है, हर वो कर लो तुमने। के काम करना है, जे ढूंढ मरना है तो। रो ना बेटा, तू ठीक है। रो ना, लिख रहे ना, ये करना, रो ना बेटा। बेबे, यो इतना कोनी ठाओ पोचा जब तक आपां वो काम नहीं करांगे। यो चावे नू है कि आपां वो काम करां। मारा के तो कितनी मांगे? हैं? बिक जाओ, खाली ना, बिके जाओ, चल, आ जा, चल। जा, मेरे मुराद के दिखावा है, बिक जाएगी। और बढ़ना चाहिए ही पे। अब मेरी बात सुन, सुरेश आवे ना, उन्हें कह दिए, हमने ना बेरा कड़े गई है। ठीक से कह दूंगी मैं अपना आप। ठीक से। कहीं इसी गई है ना, मम्मा ने पाओ भी कोनी बा। ये सही है ना, सही पेंडा छुट्या है। तीसरे दिन गए इनका टुक्का और बोझ हो रहा था। अरे बात काम की, काम वाली ला दूंगी पट दे ही। 1000-1200 रुपये में लागेगी झाड़ू पोछा वाली। ठीक से। ठीक से ना? हाँ, सुरेश तो बच के ना रही है, बटड़ा ना माफ देख। ये भांडे भी को धो के गई ने, ये भी मन्ने धोने पड़ेंगे। भांड भांड के तो बड़ी चली गई। सुना है के? हाँ। अच्छा, बर्तन रह रहे हैं क्या आज? हाँ, रह रहे हैं। मैं तो छोड़ इन बर्तनां ने तो। जा माँ ने बुला के ले एक बार भीतर तै। माँ ने? हाँ, उसका ग्लूकोन डी का डब्बा धरया है बाहर, वो देना है मन्ने। जा, खड़ी के है? माँ तो सत्संग में जा रही है। सत्संग किसका जा रही है? जा मैं बुला ले आऊं। नहीं, तू बुला के ले जा माँ ने। नू तो मन्ने ना बेरा, बता के थोड़ी न जा से। हर बार बता के जान लाग रही, इब क्यों कोनी बता के जाओगी? भाभी, माँ कित जा रही है? सत्संग में जा रही होगी। किसका? बता के नहीं गई? ना, घर ने तो कोनी बता के गई। तो अब हमने के बेरा? वो हांडे जा, काम की चिंता ना, धाम की चिंता ना होना, तो दो बहू आ रही, आ जाएगी। और गैल उसने भी तो ले जा है। हाँ। हाँ, सही कह है। ले जा है। इसका क्यां तै मारण लाग रहा है? शर्म कोनी आंदी भाभी तन्ने भी? क्यां की शर्म है? भाज गए हम घर छोड़ के ने। बात तेरी जा रही है, शर्म हमने कोनी आंदी। घर छोड़ के तो हम कोनी भाजे, पर काढे जरूर हैं थमने वे। हमने कौन काढ दिया? म्हारी इतनी गुदड़ी कड़ै, हम किस तरह काढांगे? ओहो, बहुत भोली हो दोनों। हाँ, तो फिर हमने कौन काढ दिया? भोली तो होएगी, खून एक सै थारा। जो असली बात सै ना, वा बोल, घणे घुमाण की जरूरत ना सै। या हाथापाई मेरे पर ना चाले तेरी। तेरे पर तो ना चाले। मेरी बाहण सै छोटी, घणा चौधरी ना पाके, समझ में आगी? छोटी तो बाहण। ब्याह भी होगा, बार बार हाथ ठाण लाग रे। मेरे ते पूछो। और तो किससे पूछांगे? तू तो कन्या बकण लाग रही दोनों। क्यों? सर पे तो तू चढ़ रहा है ने। माँ, लक्की। माँ। थमने तो सोची अक किते कुआं में पड़ के मर जांगे दोनों जणे। शर्म आई थमने? तो शर्म वाली कौन सी बात है? छोरा के मुंह पर लील पड़ रहा है थारे थप्पड़ां का। के बात भाभी? कर दिया ना आखिर में तन्ने वो काम है ना? के कर दिया? यही चीज चाहूं थी ने। चुप हो जा, नी मुंह तोड़ दूंगा रे। मैं अपने हाथ गंदे कोनी करणा चाहता दोबारा तेरे ऊपर हाथ ठा के ने। अरे भाभी, जै या हरकत थारी माँ गेल हो जा, जब कित बड़ोगे थाम? मन्ने तो आज भी कोनी बताई इसके आगे, जो थम करण लाग री थी। ये नहीं बतांदा तो थारा तो नू ही चालदा रहंदा, और चालदा के रहंदा, मरण जा थे दोनों जणे। तो हमने नू थोड़ी कही थी कि मरण चले जाओ, काम की तो कही होगी। जब थोड़ा बहुत काम कर लेती तेरी माँ, तो बिगड़ जाता? थोड़ा बहुत, सारा काम ये दोनों करके दे हैं। इनके लत्ते तक धोए मन्ने, और आज ये लत्ते धोण तै नाटगी, तो आज इसने इसका मार मार के नाश कर दिया। और भाई, मैं खड़्या पोछे तै पोछा मारूं था, बाहर भाभी ने पोछा खोल लिया, नू बोली, दूसरे पोछे तै मार। कोई बात कोनी, आज के बाद तन्ने किमे करण की जरूरत कोनी इस घर में। तो यो और के काम आवैगा? अच्छा। खेत का यो कर सकता ना, नौकरी यो लाग ना, थोड़ा बहुत घर का धंधा कर लिया तो के बिगड़ गया इसमें? भाभी, शर्म कर ले, देख इस कानी एक बार, सोच के देख। मैं के देखूं, ऊपर आले ने ना देखा इस कानी तो। हाँ भाई तो। हाँ। उसने तो नाइंसाफी कर दी इस गेल्या, पर थम तो इंसानियत का धर्म निभा ल्यो। जे थारा भाई इसा हो जांदा, फिर? के बोलण लाग रहा है? करूं के गोलू धोरै फोन? ना। कह दूं, तेरी माँ गेल यो सलूक होवै। किसे धोरै फोन करण की जरूरत ना है। ना, ना। हमारे घरक्यां ने बेरा कोनी इस बात का, बेरा लाग जाएगा ना। यो तो सही हो गया, ये तो पक्का करूंगा। ना, घर ने फोन करके ना बताइयो। क्यों? अपने पे बात आई जब आगे पसीने। करके तो मार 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 के ना म्हारे जीणा हराम कर देंगे। तो सही है, बेरा पाटै ना थमने अक क्यूकर माँ ते दुख दिया करे। तो हो। थारी तो सही कोनी रिया माँ, माँ तो म्हारी तीनों होगी गलती, बाका तो कोनी करां, और घर का भी सारा काम कर लेंगे। के गारंटी कोन्या करो? अरे भाभी, चिंता ना करे, मुकेश धोरै भी कर दिया मन्ने फोन, तड़के आवै वो भी। सुरेश, होगी गलती, तेरे भाई तै बताण की के जरूरत थी? खामखा ही काम कुम छोड़ के ना आवैगा वो। अच्छा, उसका काम दिख गया, और तू के कहे गलती? गलती कोनी, पाप करया है थमने। माँ, माफ कर दे, पैर पकड़ूं मैं तेरे, आगे तै किमे गलती कोनी करांगे। सही कह माँ, मैं माफी मांगू, गलती होगी म्हारे पे, आगे तै तन्ने इसा मौका कोनी देवां। म्हारे तो ना इसकी सुहाण कोनी आया करती, देख देख के ना घिन और तू इसकी मेर लिया ना आया करती, नू बता दे मन्ने भाभी। बेटा, मेरे तै मांगण की कोई जरूरत कोनी, माफी मांगो तो इसतै मांगो। मेरे भी समझ में आ गई, या तो भगवान की माया है, हम इसकी गेल्यां बुरा करण लाग रहे हैं। कल नै म्हारी औलाद इसी हो जाए तो के हम उन्हें किते फेंक देंगे? तो या बात हमने सोचनी चाहिए। वा हमने जी तै प्यारी लागेगी तो तन्ने भी जी तै प्यारा लगता होगा। बालक क्यूकर रोण लाग रहा है। लक्की। के के करे उस गेल? लक्की तो रो ना, गलती होगी देवर, आगे तै कुछ भी कोनी कहूँ। और अपनी माफ कर दे हमने। माफ कर दे अपनी भाभी ने। माफ कर दे। मन्ने तो करे राखी बेटी। देख लिया, आज भी इसका कितना बड़ा दिल है। थमने हाथ जोड़े तो भी इसने शर्मिंदगी महसूस हुई कि मेरी भाभी माँ ने मेरे आगे हाथ जोड़े। सारी हाण नू करे जाया करता, मेरी भाभी और तो ने मेरे एक माँ कोनी, बोला मेरे तीन माँ है। अरे इननै माँ कह्या करें नै, तो इसते बढ़िया माँ देवे ना भगवान। आगे तो माँ बन के दिखावांगे, कदे ना बैठे ने भी नहीं ठाऊंगी। बस आखिरी और पहली गलती समझ के ना माफ कर दो माँ। कह ना सुरेश। ठीक है बेटा, कर दे, फिर भी अपने घर की इज्जत सही है। भाभी ने तो मैं कुछ कोना कह सकता, पर तन्ने आखिरी वार्निंग देण लाग रहा हूँ। जै मन्ने आगे इतनी सी भी भणक लाग गई किसी चीज की, ना जी। अरे माँ, हाथ गोडे चालो ना चालो, इसते बढ़िया खेत ही हांड्या करिए, घर का कुछ नहीं करेगी। ठीक है बेटा। हम करवावां कोनी। हम सारा काम अपना आप कर लेंगे और आगे तै कोई शिकायत का मौका कोनी देवां। ठीक सै, धो ले बर्तन। आज हम नींबू पानी बना के देंगे तुमने। चल। फोका पानी प्या दो, उसमें राजी है मेरी माँ तो।